साले दुकान में बीड़ी कोन पिलाथे? तो साले बीड़ी पैसा कोन देथे? मैं देथंव ओला। बाइक में एती तेती कोन घुमाथे? तो पेट्रोल कोन डालथे? मैं डालथंव तभी जा रहे हन मलेवा घूमे बर। साले मोर पास गर्लफ्रेंड हे, तोर पास तो गर्लफ्रेंड भी नहीं है। परदेसी, परदेसी जाना नहीं। जब भी झगड़ा होही, खाली गर्लफ्रेंड के नाम ले। चुप ना बे, हो गे। ओहो। तो समझा ना लगा, गर्लफ्रेंड नहीं तो इसने मजाक उड़ा देगा। अबे छोड़ ना बे, दारी नहीं बोलों। ये का तुमन के रोज रोज नाटक हरे? ये काम नहीं करे, वो काम नहीं करे कहिके। का तुमन मोला कामच करे पैदा करे हो? काय काम बुता करत रथस रे? रोज बैठे बैठे खात रथस, बोजत रथस, रोगहा नहीं तो। दू चार लौटनी लगा साले ला। साले कहीं काम बुता करना नहीं है, घर में पड़े रही, बेरोजगार साले। बस बहुत हो गे। तुमन के रोज रोज के गोठ ला नहीं सुन सकूं मैं। मैं घर छोड़ के जात हूं मैं। सुनात कोन हवे? भाग साले। का हो गे भाई प्रताप भाई? घर में छोटे मोटे झगड़ा होत रथे भाई। हमन ला हमर माँ बाप मन ह नानपन ले पाल पोस के बड़े करे रथे। ओमन ला थोड़े छोड़ देबे यार। घर जा भाई घर। हाँ भाई, सही कहत हस यार। छोटे छोटे बात में थोड़े मुंह फुले लूँ यार मैं। घर जाहूँ, माफी मांग लूँ। बाबू, दाई, मैं घर आ गया हूँ। कहाँ हस वो? कैसे वो टूरा ल मरवा देन का? ते कुछ भी कर, लेकिन टूरा मर जाना चाहिए।